बाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा। चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा। ए बेला फुल शिराणी ले जावा, ए मन पावन वेजो। आहा। ए बेला फुल शिराणी ले जावा, ए मन पावन वेजो। ए बेला फुल शिराणी ले जावा, ए मन पावन वेजो। अरे वा। बेला फुल शिराणी ले जावा, ए मन पावन वेजो। ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा। ए बेला फुल शिराणी ले जावा, ए मन पावन वेजो। सेवालाल महाराज की। बेला फुल शिराणी ले जावा, ए मन पावन वेजो। ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा। यात ज्ञानेरो भंडारो छ मोटो, ए मन पावन वेजो। यात ज्ञानेरो भंडारो छ, ए मन पावन वेजो। हो, चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, बेल फुल शिरणी ले जावा, ए मन पावन वेजो। आणि खरोखर आता आयर बाद खरोखर यात ज्ञानेरो भंडारो मोठो छ। कहा आता साधु संत आपणेन ज्ञान केहाळ छ, ओंधळी वात केहाळ छ। एर बदल हमारो लक्ष्मण भाऊ ये बेलवाडा तांडा इंदूर सामती सुद्धा 51 रुपया, 50 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। आणि परमेश्वर भाऊ खडकी तांडा इंदूर सामती 100 रुपयाचा धन्यवाद, धन्यवाद। आणि बापूर सुद्धा आशीर्वाद। अशा प्रकारे ती यात ज्ञानेरो भंडारो मोठो छ। आता कशारो तर खायरो भंडारो कमी छ, पण ज्ञानेरो भंडारो। आता ज्ञानेरो कहा की एकमेकेर विचारेर देवाण घेवाण। आपण आछे वात आपण आमन लिहा आणि खराब खराब वात छोड द्या। करतानी आता खरोखर ये आतरी आपणी महिला भगिनी ये से आवीच करतानी चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा। यात योगानंद बापू बेटो छ, ए मन पावन वेजो। यात योगानंद बापू बेटो छ, ए मन पावन वेजो। ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा, ए चालू सगुणाबाई मंदिरेम जावा। ए बापूरो दर्शन लेला, ए मन पावन वेजो। ए बापूरो दर्शन लेलो, ए मन पावन वेजो। हो, आता बापूरो दर्शन लेला आणि आपणे ए षड विकार, ए जे पाच छो चोर छ आपणे माहीर, एन दूर दबाया। कहा की संतांच्या विभूती जगाचे कल्याण, देह कष्टविती परोपकारे। आता साधू संतेर जर आपणेन खरोखर चरण स्पर्श वेगे, तो अनंत कोटी पाप कट जाव। ईश्वरसिंग बापू सुद्धा केन चले गेच। तारो कोटी पाप कट जाय, भजन करे एक घडी मारो राम। अशा प्रकारे कोटी पाप कट जाव छ भजनेती करतानी सेवा भाया ढोर चरायो रे, ए सरसी घोळा रे माई, सेवा भाया ढोर चरायो रे, ए सरसी घोळा रे माई। सेवा भाया ढोर चरायो रे, सरसी घोळा रे माई, सेवा भाया ढोर चरायो रे, ए सरसी घोळा रे माई। ए सेवा भाया ढोर चरायो रे, ए सरसी घोळा रे माई, सेवा भाया ढोर चरायो रे। सेवालाल महाराज की। सेवा भाया ढोर। 755 ढोर चराताणी उ सरसी खोळा गजायो करताणी अरबाजार परमेश्वर भाऊ, ए केरच भाऊ, रावसाहेब भाऊ चव्हाण। हा, रावसाहेब पंडित राठोड, ये श्रेष्ठी दादा, ये भया समती एक 50 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद आणि बापूर सुद्धा आशीर्वाद। हा, जगन भिया राठोड, माजी सरपंच, इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। करताणी सेवा भाया ढोर चरायो रे। सरसी खोळा रे माई, सेवा भाया ढोर चरायो रे। ए सरसी खोळा रे माई। ए सखा भिका सोबते माली दोरा। ए सरसी खोळा रे माई, सखा भिका सोबते माली दोरे। ए सरसी खोळा रे माई। सेवा भाया ढोर चरायो रे, सरसी खोळा रे माई, सेवा भाया ढोर चरायो रे। ए सरसी खोळा रे माई। ए भाटारो नगारा घोरायो रे। ए सरसी खोळा रे माई, भाटारो नगारो घोरायो रे। सरसी खोळा रे माई। भाटारो नगारा घोरायो रे, सरसी खोळा रे माई, भाटारो नगारा घोरायो रे। ए सरसी खोळा रे माई। ए धुळेरो शिरा बणायो रे। सरसी खोळा रे माई, धुळेरो शिरा बणायो रे। सरसी खोळा रे माई। धुळेरो शिरा बणायो रे, सरसी खोळा रे माई। धुळेरो शिरा बणायो रे, सरसी खोळा रे माई। एर बदल हमारो केदार भाई जाधव, ए परतूर तांडा, इंदूर सामती 100 रुपया छ आणि विष्णू भ्या पवार तळणी तांडा, इंदूर सामती सुद्धा 50 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। आणि एरे साथोसाथ हमारा अर्जुन भ्या राठोड परतवाडी तांडा 51 रुपया आणि राम महाराज ढोकमाळ तांडा इंदूर सामती सुद्धा 21 रुपया छ आणि नामदेव महाराज ढोकमाळ इंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। आणि बापूर सुद्धा आशीर्वाद। एर बरो साथोसाथ हमार बबन भ्या राठोड माजी सरपंच 101 रुपया छ आणि हमार मारुती भ्या आडे हस्तूर तांडा इंदूर सामती सुद्धा 201 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। बापूर सुद्धा आशीर्वाद। अशे प्रकारेती सेवा भाया धुडेरो शिरा बणायो, भाटारो नंगारा बणायो आणि खरोखर उ सरसी खोळा गजा, सरसी खोळा। ए सेवा भाया ढोर चरायो रे। सरसी खोळा रे माई, सेवा भाया ढोर चरायो रे। सरसी खोळा रे माई। ए देवीन भोग लगायो रे। ए सरसी खोळा रे माई, देवीन भोग लगायो रे। सरसी खोळा रे माई। देवीन भोग लगायो रे। योगानंद महाराज की। देवीन भोग लगायो रे। सरसी खोळा रे माई। ए सेवा भाया ढोर चरायो रे। सरसी खोळा रे माई, सेवा भाया ढोर चरायो रे। सरसी खोळा रे माई। हो, वोत देवीन सुद्धा भोग लगायो आणि वोत नंगारा वजायो आणि वोत भजन बोलो। काई भजन बोलो आणि काई केलागो वोत। कुणान वजाए बाप वाजा वाजयो। अन देवी वजाई वाजाओ। कुणान वजायो बाप वाजा वाजयो। अन भाया वजायो। देवी वदाई सतेरी जान।